वेलकम सालिया पट एनसाइक्लोपीडिया। हाणे पाण प्रॉब्लम कंदासीं 6.5 प्रॉब्लम पढ़ूं था। शिकिल ही जेकी साम्हूं फिगर ॾिनल आहे में नज़र ईंदड़ समूरनि कार्डन में छिक जो ज़ोर टेंशन मालूम करियो जेकॾहिं लटकायल जिस्म जो वज़न 980 न्यूटन हुजे। मतलब पाण खे ही वज़न भी मिलियल आहे, घणो आहे 980 न्यूटन, ऐं ही फिगर भी मिलियल आहे। फिगर में ॾिसो त हिते ही T1 आहे, ही T2 आहे, ही T3 आहे, मतलब टेंशन 1 टेंशन 2 टेंशन 3। ऐं हिते एंगल घणो थो ठहे 45 जी कुंड आहे, हिते 90 जो, बाक़ी ही साण लटकियल आहे। ठीक आहे, ही वज़न लटकियल आहे। हाणे पाण डेटा कलेक्ट तकरीबन थी वई आहे, बाक़ी सॉल्यूशन कयूं था। ही साॻी फिगर आहे। ठीक है, डेटा विच में पाण के वेट मिलियल 980, टेंशन 1 मालूम करनी है, टेंशन 2 मालूम करनी है, एंड टेंशन 3 मालूम करनी है। पाण इन जो ही फोर्स डायग्राम ठातो है, फ्री फॉलिंग फ्री बॉडी डायग्राम, फ्री बॉडी डायग्राम, इनके पाण फ्री बॉडी डायग्राम या फोर्स डायग्राम चवंदा हू पाण ठातो है। हिते पाण छा कयो आहे त ही 90 जी एंगल आहे, जेकॾहिं 90 जी एंगल हुजे या 0 जी एंगल हुजे त पोइ उनजा कंपोनेंट मतलब हिक हिक हूंदा आहिनि। 90 जी एंगल हुजे त कंपोनेंट जेको आहे जेकॾहिं हॉरिजेंटली जीअं ही आहे त सिर्फ़ इन जो एक्स कंपोनेंट हूंदो, ऐं जेकॾहिं ईअं वर्टिकली आहे त उनजो सिर्फ़ वाई कंपोनेंट हूंदो। ठीक आहे, 90 जी एंगल हुजे या 0 जी एंगल हुजे त पोइ कंपोनेंट सिर्फ़ हिक हिक ई हूंदा आहिनि, पोइ जहिड़ा बि हुजनि। ऐं हिते ॾिसो ही एंगल 45 जी आहे, ही हॉरिजेंटली आहे, मतलब हीअं उफ़की आहे त एंगल 45 जी ठही आहे। ही भी उफ़की आहे, ही एक्स आहे, मतलब एक्स एक्सिस आहे, ऐं ही भी एक्स डैश एक्सिस, ऐं ही वाई, ऐं ही जेको आहे ही वाई डैश एक्सिस, वाई डैश। ठीक है, त हिते ही एक्स एक्सिस आहे त इन करे पाण हिते हिन जो एक्स कंपोनेंट जेको आहे टेंशन जो, टेंशन 2 जो, हू एक्स कंपोनेंट ही टी एक्स, ऐं वाई कंपोनेंट जेको आहे ही मथे जेको आहे टी वाई, ही पाण वाई कंपोनेंट इन जो। हिन के T2 आहे त T2 वाई करे छॾियूं, ऐं हिन खे T2 एक्स। ठीक आहे, ऐं हिते ही वेट जी डायरेक्शन, वेट जी सदी डायरेक्शन ज़मीन जे ॾे हूंदी आहे, मतलब हेठि हूंदी आहे, हिन करे ही वेट जी डायरेक्शन, ऐं टेंशन जी डायरेक्शन तकरीबन सदी मथे हूंदी आहे। ठीक आहे, छो जो रसो जेको आहे ही जेको रसो आहे त टेंशन त मथे हूंदी नी, वेट हेठि आहे, मतलब उनजो उत्तर डायरेक्शन में, जिते वेट हूंदो आहे उनजो उत्तर डायरेक्शन में टेंशन हूंदी आहे। ही फ्री बॉडी डायग्राम जेको आहे हू भी समझ अची वियो। हाणे पाण छा कयूं, हाणे पाण तवाज़ुन जो पहिरियों शर्त अप्लाई कयूं। तवाज़ुन जो पहिरियों शर्त अप्लाई करण सां आहे छा, तवाज़ुन जो पहिरियों शर्त समेशन ऑफ फोर्स बराबर छा जे थींदो 0 जे, त हिते पाण समेशन ऑफ फोर्स बाक़ी एक्स एक्सिस ते एफ एक्स छा जे बराबर थींदो 0 जे। हू ॾिसूं एक्स एक्सिस ते, मतलब एक्स ते कहिड़ा कहिड़ा फोर्स लॻंदा। हाणे T2x, ही T2x, ही प्लस में छो आहे, छो जो ही एक्स एक्सिस ॾे आहे, मतलब जेको पॉजिटिव एक्स एक्सिस आहे हुन ॾे आहे। ठीक आहे, त हिन करे ही पॉजिटिव पाण हिते पॉजिटिव कई। ऐं T1 जेकी आहे ही T1 ही नेगेटिव आहे। छो नेगेटिव आहे, छो जो ही हिन का एक्सिस में आहे, मतलब एक्स डैश में, एक्स नेगेटिव में, त इन करे पाण नेगेटिव खई। इन जो समेशन जेको आहे उहो मतलब 0 जे बराबर आहे। ये क्वेश्चन ठही। हाणे T2x, एक्स जेको आहे सदाई पाण सां कास फंक्शन कंदो खणंदो आहे ट्रिग्नोमेट्री, ऐं एंगल कहिड़ी पाण खे मिलियल आहे, एंगल 45 जी मिलियल आहे, त हू पाण रखी आहे T2x 45 कास 45, कास 45 छा जे बराबर हूंदो आहे 0.707, 0.707, त ही पाण लिखियो आहे हिन जी जाइ ते ही लिखियो। हिन सां मल्टीप्लाई कयोसीं T2 सां त जवाब ही आयो, बाक़ी ही T1 साॻियो ई। हाणे पाण T1 जी वैल्यू इन मां कढी T1 खे अलॻि करे वठूं। ही T1 खे जेकॾहिं बराबर जी इनसाइड खणी वेंदासीं त ही प्लस जा थी वेंदा T1, ही T1 प्लस जो, बाक़ी ही हिते ई रहियो 0.707 T2, ही पंहिंजी पहिरीं इक्वेशन ठही वई। सही आहे। हाणे
ही एक्स जेका भी फोर्सिस हुया एक्स कंपोनेंट एक्स एक्सिस ते जेकी भी फोर्सूं हुयूं उहे पूरी थी वियूं। हाणे पाण एफ वाई मतिलबु वर्टिकली वाई एक्सिस ते जेकी फोर्सूं आहिनि हू ॾिसंदासीं, उन्हनि जो समेशन भी 0 थींदो। पहिरें तवाज़ुन जी पहिरीं शर्त जे मुताबिक़ समेशन ऑफ एफ वाई बराबरि थींदो 0 जे। ही पंहिंजो मतिलबु शर्त आहे। हाणे ॾिसूं वाई एक्सिस ते कहिड़ा कहिड़ा फोर्स कमु कंदा। T2y ही मथे आहे, ही जेको मथे वाई आहे मतिलबु ही वाई जेको भी मथे मतिलबु वर्टिकली कंपोनेंट जेको मथे हूंदो हू पॉजिटिव पाण खणंदासीं। हिन करे ही जेको कंपोनेंट T2y ही पाण पॉजिटिव खयो आहे। हिन जे साम्हूं निशानी न आहे लिखियलु, मतिलबु ही पॉजिटिव जो या प्लस जी निशानी आहे। ऐं डब्ल्यू ही ॾिसो हेठि आहे, मतिलबु वाई डैश ॾे आहे, वाई डैश ॾे आहे, त जेको वाई डैश ॾे हूंदो उहो नेगेटिव हूंदो, हिन करे डब्ल्यू नेगेटिव में। हाणे वैल्यू पुट कयूं T2 sin 45 वाई जेको आहे वाई कंपोनेंट हू सदाई पाण सां साइन जो फंक्शन खणंदो आहे, ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन। हाणे एंगल घणी आहे हिते 45 जी आहे, त इन करे पाण 45 ॾिनी आहे साइन 45। ऐं ही जेको डब्ल्यू आहे वेट घणो आहे पाण वटि 980 लिखियो। ऐं साइन 45 छा जे बराबरि हूंदो 0.707 जे, ऐं T2 सां मल्टीप्लाई कयो आहे त ही पाण वटि आयो आहे। ऐं ही साॻी वैल्यू हाणे पाण हितां T2 जी वैल्यू कढणी आहे, त 980 के पाण बराबरि जे इनसाइड खणी ईंदासीं त ही प्लस जा थी वेंदा, ही प्लस जा थी विया। हाणे पाण T2 जी वैल्यू कढणी आहे, त हिते 0.707 T2 सां मल्टीप्लाई पियो थिए, त बराबरि जी हिन साइड खणी वेंदासीं त ही डिवाइड थींदो। T2 ही साॻियो रहियो हिते, त बाक़ी ही जेको हिते ज़र पियो थिए त इनसाइड आयो, बराबरि इनसाइड आयो त 1 थी वियो, डिवाइड थी वियो। 980 के पाण 1 कयोसीं 0.707 सां, जवाब पाण वटि छा आयो, जवाब पाण वटि आयो 1386 न्यूटन। ही पाण खे T2 जी वैल्यू मिली वई आहे। हाणे T2 जी वैल्यू हितां ही मिली वई। पाण हाणे छा करिणो आहे, जेकी इक्वेशन 1 आहे हिन में पुट कंदासीं T2 जी वैल्यू, त पाण खे T1 जी वैल्यू मिली वेंदी। इक्वेशन ही 1 जेकी आहे साॻी लिखी आहे, T2 जी वैल्यू रखूं, T2 जी वैल्यू रखीसीं त 0.707 के मल्टीप्लाई कयोसीं 1386 सां, त जवाब पाण वटि आयो 980 न्यूटन। ही T1 जी वैल्यू मिली हुई। हाणे बाक़ी रहियल आहे T3, ही जेको T3 आहे हिन जी वैल्यू। हाणे ॾिसो त ही ॿई ऑपोजिट डायरेक्शन में, जेतिरी टेंशन हिन वेट आहे ओतिरी टेंशन मथे हूंदी, मतिलबु वेट चाहे फोर्स आहे ऐं टेंशन चाहे फोर्स आहे, बाक़ी हिननि जी डायरेक्शन ऑपोजिट में आहे। ठीकु आहे, त मतिलबु जीअं एक्शन जो रिएक्शन आहे ईअं ई मतिलबु ही फोर्स आहे वेट, ऐं हिन जो ही रिएक्शन आहे ही बि वेट ही आहे, रिएक्शन आहे ही बि फोर्स ही आहे, त ऑपोजिट डायरेक्शन में। त T3 जेकी आहे ही मथे आहे, हिन जी डायरेक्शन वाई प्लस ॾे आहे, ही जेको वाई आहे त हिन करे पाण प्लस में खई आहे। बाक़ी डब्ल्यू जेको आहे ही हेठि तरफ़ आहे, मतिलबु वाई डैश ॾे आहे, त इन करे माइनस में। हाणे वैल्यू पुट कयूं, डब्ल्यू जी वैल्यू छा आहे 980, त ही वैल्यू रखी आहे 980, त ही इक्वेशन मतिलबु हिननि जो समेशन जेको आहे उहो ॿई 0 जे बराबरि आहिनि। 980 के इनसाइड खणी आयासीं त ही प्लस में, 980 हिते माइनस में आहिनि, इनसाइड बराबरि जी साइन ॾे खणी आयासीं त ही प्लस जा थी विया। T3 भी पाण खे मिली वई, मतिलबु T2 जेकी आहे 1386 आहे, T1 जेकी आहे 980 आहे, ऐं T3 जेकी आहे ही बि 980 आहे। उम्मीद आहे सम्झायो हूंदो। को बि मसइलो हुजे कमेंट में पुछी सघो था। हिन खां पहिरियों बि असांजो 3 चैप्टर, 4, 5 ऐं ही 6 चैप्टर बि पूरो थियण वारो आहे। मिसालूं ऐं एक्सरसाइज में सॼो अपलोड थियल आहे, तव्हां ॾिसी सघो था। ऐं असांजो प्रॉब्लम सर्च करण लाइ मतिलबु जेकॾहिं 10 जी फिजिक्स मां तव्हां को बि प्रॉब्लम कंहिं बि ज़बान में, मतिलबु उर्दू में, सिंधी में या इंग्लिश में सर्च कंदो त असांजो प्रॉब्लम तव्हांखे ज़रूरु मिलंदो। असां अहिड़ो सिस्टम रखी छॾियो। ठीकु आहे, मिलूं था नई वीडियो में। ख़ुदा हाफ़िज़।